तेरा तो गेम बजाना पड़ेगा। जय जोहार संगवारी हो। ये तनाव भरे जिंदगी में थोड़ा सा हंसी मजाक और मनोरंजन होना बहुत जरूरी है। एकर खातिर मैं आप मन बर हंसी मजाक और मनोरंजन कॉमेडी के वीडियो लेकर आए हूँ। तनाव भरे समय ला हमर चैनल ला सब्सक्राइब जरूर कर लेहू, काय बा आप मन बा हमेशा ए चैनल में मनोरंजक वीडियो देखे बा मिलत रही। तो चला बिना देरी किए वीडियो ला शुरू करथन। संगवारी हो, अब ए कुकुर के हरकत ला देख लेवा, एला अउ कोनो जगह नहीं मिलिस, इच केरे एहा धार बोहा दिस। संगवारी हो, इंसान ह अपन ला सबसे ज्यादा समझदार प्राणी समझथे, लेकिन वह भूल जाथे कि ये दुनिया में बंदर भी एक ठो ऐसा प्राणी है जो ह बहुत ज्यादा समझदार है। आज के वीडियो में हम ई बंदर के बारे में एकर हंसी मजाक ला देखबो। बंदर सबले मजेदार और मजाकिया प्राणी है, त ये बंदर के हरकत ला देख लेव। ये बंदर ह कुत्ता ला कैसे चिढ़ात हवे, देखा जरा सा। अउ ये बंदर ह मजाक मजाक में कुकुर ला कहत हवे कि आ, का उखाड़बे तै मोर। त संगवारी हो, ये वीडियो में देखा, ये इंसान ह बंदर ला कैसे कंट्रोल करे के कोशिश करत हे, लेकिन इंसान के कंट्रोल करे के तो बात तो दूर, ये बंदर ह एकर ऊपर भारी पड़ गिस। देखा कैसे। अउ करबे मस्ती, ले, ले भकाभक। अब ये आदमी ह जीत नहीं पाइस, तब बंदर ला खंजर से डराए के कोशिश करत हे। पर संगवारी हो, ए का होइस? ए तो बंदर के संगवारी घलो आ गिस, अउ एला चाकू दिखात हे। अब ओकर संगी ह ये आदमीच ला डरात हवे। अब तो ये आदमी के बिल्कुल हवा ही टाइट हो गइस हे। अब संगवारी हो, ये वीडियो ला घलाक देख लेवा, कैसे आदमी रास्ता में चुपचाप जात रहिस, त ओही समय पीछू से एक बंदर आइस और एक लतिया मार के भाग गिस। त संगवारी हो, लगत हे बंदर भी अब इंसान करा मजाक करे लाग गिस हे। अब संगवारी हो, ये बंदर ला भी देख लेवा, कैसे ह मस्ती मजाक में कुत्ता ला परेशान करे के शुरू कर दे हे। ओ कुत्ता भाई, का हालचाल? ए बंदर ह अपन टाइम पास करे बा कुछ भी मस्ती करे के शुरू कर दे हे। त संगवारी हो, अब देखा, ए बंदर ह कैसे मर्सिडीज कार के व्हील कैप ला चुरा के भागत हावे। त संगवारी हो, लगत हे बंदर ह प्रोफेशनल चोर ला भी फेल कर दिही। अब संगवारी हो, चिरपांजी घलाक ला देख लेवा, कैसे ह मस्ती मजाक के मूड में है और ये लड़की करा फोटो खिंचवाए बा कैसे उतारू हावे। मैं तो आज फोटो खिंचवाहूँ। जे हिसाब से ये बंदर ह जात हवे, लगत हे जरूर कोनो पिक्चर के हीरो बन जाही। अब देखा संगवारी हो, एक कुत्ता कैसे बंदर ला भौंके जात हे, लेकिन ओकर बाद बंदर ला तो आ गिस गुस्सा और लगा दिस दो तीन थपेटा। अब देखा संगवारी हो, ये कुत्ता भी बंदर ला परेशान करे के शुरू कर दे हे। फिर का होइस संगवारी हो, बंदर ला आ गिस गुस्सा और वह कुकुर के काने ला उखाड़ डालिस। देखा। अब देखा संगवारी हो, कैसे बंदर हा अपन बहनी ला चिढ़ा चिढ़ा के खात हवे। मतलब भाई, ये तो कमाल हो गिस। अब एहू ला देख लेवा, कैसे बंदर हा उछल कूद मचा के यूनिक जुगाड़ बना डारे हे। वाह, देखो मेरा पावर। अब ये बंदर के ऊपर चढ़े के जुगाड़ भी देख लेवा, कैसे जुगाड़ से चढ़त हावे। मैं तो ऊपर चढ़ूंगा, पहलवान बनूंगा। मैं हूँ स्पाइडरमैन, मैं हूँ स्पाइडरमैन। अब देखा ये दोनों बंदर ला, कैसे राइडिंग बर एहा सुअर के इस्तेमाल करत हावे, देख लेवा। अब संगवारी हो, मिल लेवा एक ठे अउ बंदर से। एह तो पूरा के पूरा होटल ला संभाल ले हे। देखा कैसे कप प्लेट धोत हे। अब संगवारी हो, लगत हे जिस हिसाब से बंदर मन काम करत हे, त बेरोजगारी ह बढ़े वाला हे। काय बर सब काम तो बंदर मन ले लिही, त हमन सब काय करबो? अब देख लेवा ई बंदर मन ला, एजुकेटेड बंदर मन हावे, जेमन दवाई खुद बनात हावे। देखा, अब का होही हमन सब इंसान मन के, सोचे वाला बात हे भैया। लेकिन भाई, ये मन गजब कर दे हे, का टैलेंट हे। त संगवारी हो, जात जात एक ठी बोनस वीडियो भी देख के जावा। ए बिलाई, हट, मोला सुतन दे। नहीं, चल हट रे बिल्ली, दू थप्पड़ दहां तोर मुंह ह लाल लाल हो जाही। नहीं, मैं नहीं हटूं। ले बिलाई, मजाक झन कर, ओला बहुत जोर से नींद आवत हे। तोला मार मुर दहां बिलाई, तोर रस्सी पंजा ह ढीला हो जाही। भाग इहां ले, चल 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 बिलाई, साइड हो। मम्मी! ए बिलाई बाबू रे, प्लीज हट जा रे। ले बिलाई, साइड हो जा रे, तोला मैं लॉलीपॉप खिलाहूं रे। चल चल बिलाई, साइड हो जा, लॉलीपॉप खा लेबे। ठीक हे, लेकिन मैं ह दू ठी खाहूं। दू का छोड़ बिलाई, मैं तोला चार ठी खिलाहूं। ठीक हे ना बिलाई? ठीक हे, चल अब जल्दी साइड हो जा, मोला सूतना हे। आज तो मजा आ जाही, चार ठो लॉलीपॉप जो मिलही। बिलाई, लेकिन डील ह होगिस कैंसिल। नहीं। त संगवारी हो, कैसे लगिस हमर वीडियो? उम्मीद करथों ये वीडियो ह आप मन ला बहुत पसंद आए होही। त इसी प्रकार हंसी मजाक वीडियो ला देखे बर हमर चैनल ला अभी सब्सक्राइब कर लेहू। काय बर इसने हंसी मजाक के वीडियो हमर चैनल में हमेशा आत रही। त छत्तीसगढ़ के भाई बहनू मन ला मैं निवेदन करत हों कि हमर चैनल ला सपोर्ट जरूर करा। धन्यवाद। जय जोहार संगवारी हो।